थी सघे त मूंखे सारजां तूं, थी सघे त ॿ टे लुड़क हारजां तूं, ओचितो मुंहिंजे मौत जो ॿुधी तूं, थी सघे दिलि खे संभारजां तूं, थी सघे त मूंखे सारजां तूं। उमिरि गुज़ारी आहे मूं तुंहिंजी पूॼा कंदे, दिलि ते नाहूं तुंहिंजो लिखी, कसम खयो हो मां तुंहिंजो ई रहंदसि, ऐं गुज़ारियमि बि ज़िंदगी तुंहिंजो नाहूं कंदे। मूंखे सदियूं गुज़री वियूं तुंहिंजो ई रहियसि, थी सघे कोल पंहिंजा पारजां तूं, थी सघे त मूंखे सारजां तूं। हाणे ज़िंदगी ॾाढी ॾुखी थी पई आहे, जीअण जी ताक़त जिस्म में न रही आहे। बीमारियुनि न अची मुंहिंजे मांस खे खाई छॾियो आहे, जिस्म में न रत जो को फुड़ो रहियो आहे। थी सघे त वाटू निहारजां तूं, थी सघे त मूंखे सारजां तूं। अखर अखर गॾे मूं ख़ज़ानो ठाहियो, सो छपाए न किताब सघियसि। जेके ख़तनि में लिखी शेरूं माण्हुनि से वापसि वारजां तूं, ऐं मुंहिंजा गीत ॻाइजां तूं। थी सघे त मूंखे सारजां तूं। जमाली नवाज़ हो जेको लिखिया हुन गीत गज़ल जेके सभु मूं ते ठाहिया हुआ, तंहिं ते तनक़ीद अवां न करियो, लफ़्ज़ इहे उचारजां तूं। थी सघे त मूंखे सारजां तूं, थी सघे त मूंखे सारजां तूं।